को दबा नहीं, जो पूरा कोशिश हो रही है ना, ये आपके सामने है। जानबूझ के हमारी फिल्म को दबाने की कोशिश की जा रही है। हमारी फिल्म बहुत अच्छी है, लेकिन ये लोग चाह दो फिल्म लगी रहिस, एक फिल्म मोर जहुरिया। बात रही था कि हमारे फिल्म को दबाने की कोशिश किया जा रहा है, ऐसा टाइप के सोशल साइट में वीडियो के माध्यम से देखे ल मिलथे प्रोड्यूसर वाले मन। और ये छत्तीसगढ़ के दर्शक मन सबसे ज्यादा किस तरीका से फिल्म देखना पसंद करथे, आपके अनुभव का बोलथे? संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म जगत में जो है एक से बढ़कर एक नवा नवा फिल्म आथे और बैक टू बैक आथे। कोनो फिल्म तो एके डेट में आथे, कोनो फिल्म जो है एक दू दी हफ्ता के बाद में आथे और कभू कभू तो एके महीना में तीन चार ठो फिल्म आ जाथे संगवारी हो। तो हमन आज जो है छत्तीसगढ़ के भीष्म पितामह मोहन सुंदरानी जी के अनुभव जानबो, ये सब चीज ला लेकर ओकर का कहना है। ग्रैंड तरीका से स्वागत है दादा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। आप मन सवाल पूछे हो तो मैं अपन मति अनुसार जो मोला दिखत है वो बताता हूँ। मैं क्षमा भी चाहूँ, अपन मति जो बोली मैं वो बोल रहा हूँ। आज आप मन बोलते फिल्म। जी। फिल्म एक सब्र होता है। जी। फिल्म जब एक प्रोड्यूसर टॉकीज में एग्रीमेंट करे जाते, तो एग्रीमेंट में होल्ड ओवर लिखा लेते। पहले मैं जैसा करता हूँ, और बता, पहले मैं होल्ड ओवर लिखा देता हूँ। हाँ। कि मोर होल्ड ओवर अतका आई, तो आप मन ला अगला हफ्ता चलाए बर पड़ी। हाँ, हाँ। नहीं आए तो मोर उतार देबे। हाँ। कोनो कोनो फिल्म ऐसे होते जो 8-8, 10-10 दिन बाद भी हाईलाइट हो जाते हैं। ये अपन जीवन के अनुभव, 10-10 दिन, 15-15 दिन बाद भी ना वो फिल्म एकदम कैच कर लेते और सुपर डुपर हो जाते। जी। मगर हमर छत्तीसगढ़ में बहुत मुश्किल है सब्र करना। काबर, अगर 4 दिन, 5 दिन फिल्म नहीं चलते ना, तो प्रोड्यूसर मन घबरा जाते, कैसा करूं? जी। वो मोर संग होए, मयारू भौजी, आप पूरे छत्तीसगढ़ में पूछ लो। 3 दिन ना मोर भी दिमाग म्हणजे टूट गए हो कि अब नहीं चली। 3 दिन पब्लिक कम आए। और 3 दिन बाद चौथे दिन जो माता के शक्ति और कैसे उठ गए, जो मैं कल्पना नहीं कर सकता। और ओकर उदाहरण एक और बताता हूँ। पिछले साल अनुज शर्मा जी, हमारे पूर्व विधायक जी, ओकर फिल्म आई रहिस सुहाग। सुहाग संग भी ऐसे ही हुई। हाँ। शुरुआत में 3-4 दिन नहीं चले, सब टॉकीज वाले बोले, "ये तो उतर जाए अगले हफ्ते।" मगर चौथे दिन ऐसे चमत्कार हो गए जो सुहाग फिल्म पूरे छत्तीसगढ़ में छा गए। जी। सब्र, सब्र होते। अच्छा, सब्र नहीं करी तो आज मैं टॉकीज में किराया दूं 1 लाख रुपए, मोला चिंता हो जाई कि मोर फिल्म। तो सब्र जरूरी है, फिल्म बनाओ, सब्र करो, आप मन के फिल्म अच्छी होई तो निश्चित रूप से आज नहीं चली तो 8 दिन बाद चली, मगर 8 दिन बाद चली तब तक तो टॉकीज वाले एग्रीमेंट होते ओकर संग। जी। कि आपका अतका होल्ड ओवर नहीं आई तो हम उतार दूं। लिखा पढ़ी होते तो उतार के फेंकते तो बुरा लगते हम, मोला भी, दूसरे जन ला भी, कि मोर पिक्चर कैसे उतारते। मगर टॉकीज वाले के साथ तो एग्रीमेंट होते। जी। डिस्ट्रीब्यूटर से एग्रीमेंट होते। दो फिल्म लगी रहिस। हाँ। एक फिल्म मोर जहुरिया और एक 29 मई से दादा, 29 मई से लगे। हाँ, 29 तारीख, मोला भूल जाता हूँ। 15 से तो आपके फिल्म लगे। 29 तारीख में आप मन ला भी बता देता हूँ, मोर संदेश दर्शक पहुँचाओ, दोनों फिल्म के अतके जबरदस्त डायरेक्शन, इतने अच्छी फिल्म बने हैं। हाँ। मगर नवा कलाकार की वजह से अभी थोड़ा कम चलत है। हाँ, हाँ। मगर ये फिल्म के स्टोरी जब देखी ना, तो बरोबर ये फिल्म भी दोनों चल सकत है। हाँ। मोरा पूरा विश्वास है। मगर अब टॉकीज वाले थोड़ा भी मैं चाहूँ कि सब्र करो, ये फिल्म चली। मगर काबर एक फिल्म मोर लगे हुए, हाँ। तो मोर लगे हुए तो फेमस हो गए 15-20 दिन से। हाँ। तो लोग उधर जाते तो एकर भी फिल्म 2-4-5 दिन में फेमस हो सकते, होने के चांसेस है। हाँ, हाँ। मगर सब्र। जी। कोई फिल्म बुरा नहीं है, ना डायरेक्शन बुरा, नए कलाकार भी अच्छे, बहुत अच्छे काम किए हैं। मैं खुद स्वयं अपन देख रहा हूँ ये फिल्म, दोनों फिल्म ला मैं गारंटी बोलता हूँ कि छत्तीसगढ़ में एक अच्छा प्रयास किए है नए लोगों ने, और ये फिल्म चली, उम्मीद से साथ बोलता हूँ। मगर सब्र करे पड़ी। सब्र नहीं करी, अगर एग्रीमेंट लिखा के लिए हुई, तो टॉकीज वाले के हिम्मत नहीं है उतारने के। अगर कोनो संग एग्रीमेंट हुई, सबसे पहले मैं जाऊं ओकर बर लड़ने का, आप मन एग्रीमेंट करे हो और काबर उतारत है। जी। फिल्म तो बने रही। जी। तो हिंदी फिल्म आथे, चार चार बहुत सुपरहिट फिल्म होथे, चारों चलते हैं। जी। कोनो रोक नहीं सकत है। तो चारों में से एक होते तो एक चलते, तीन उतर जाते। ये फिल्म है। और फिल्म में तो मैं ज्यादा आध्यात्मिक हिसाब से ये एक ही बात बताऊं, वो कोनो कोनो संत महात्मा माता के शक्ति चलत हवे। हाँ। तो मैं तो आशीर्वाद दूं, ये दोनों फिल्म भी चले। जी। अपन अपन अलग अलग सब्जेक्ट है। मोर जहुंरिया में अलग सब्जेक्ट है, दूसरी फिल्म में अलग सब्जेक्ट है, मोर फिल्म में अलग सब्जेक्ट है। तीनों को सब्जेक्ट तो मिलत नहीं है कि एक जैसा फिल्म है। अपन अपन मति अनुसार हम दोनों फिल्म वालों ने, 29 तारीख वालों ने अच्छी बनाई है। फिल्म तो आज सब चलत हे, लेकिन दादा हमन देखथन आए दिन जो है, अभी जो है सोशल साइट में प्रोड्यूसर मन ये लांछन लगात रहिथे कि हमारे फिल्म को दबाने की कोशिश किया जा रहा है। ऐसा टाइप के सोशल साइट में वीडियो के माध्यम से देखे ल मिलथे प्रोड्यूसर वाले मन के, तो उमन ला का बोलना चाहत हस? भगवान ने ऐसे कोनो प्रोड्यूसर ने ताकत नहीं दी हो कि कोनो की फिल्म दबा के देखे। भले पोस्टर कोनो दबा दी, वो अलग चीज है, मगर भगवान के सामने को बड़े से बड़े प्रोड्यूसर हो, चाहे मुंबई वाले हो, चाहे छत्तीसगढ़ वाले, कोनो प्रोड्यूसर में हिम्मत नहीं कि कोनो को फिल्म दबा के पाए। मैं चैलेंज बोल करता हूँ, कोनो दबाने के सोची भी तो ओकर भगवान नहीं सुनी। चली वो सुनी तो ओकर प्रोड्यूसर भी है, वो भी भगवान के भक्त है, ओकर सुनी। बाकी कोनो प्रोड्यूसर के दबाव नहीं चलत है, मैं सच्चाई बता रहा हूँ, ये बात है। अभी दादा नया नया प्रोड्यूसर आवत हे, त उमन ला का सजेस्ट देना चाहत हो? अगर कहूँ शुरुआत करत हे फिल्म बनाए ला, तो उन किन किन बातों पे ज्यादा ध्यान देना चाहिए फिल्म? एक तो सबसे पहले कहानी, कहानी पर पहले पूरा वर्क करें। वर्क करने के बाद एक ओकर कहानी के हिसाब से कलाकार मन तय करें। तय करने, कंप्लीट करने के बाद अनुभवी टॉकीज वाले या अपना डिस्ट्रीब्यूटर ओकर सलाह करे कि ये फिल्म लाए हूँ, मैं बना रहा हूँ, का रही, मोला तारीख बता देबे, मैं 6 महीने, 8 महीने में तैयार कर दूँ। तो वो डिस्ट्रीब्यूटर अपन तारीख निकाल के देते, वो तारीख जो निकाल दी ना, वो तारीख पे घोषणा करे कि मैं ये दिन शूटिंग करत हूँ और ये तारीख ला लाऊं। तो ओला सलाह भी मिल जाई और फिल्म ओकर भी चली। काबर वो भी पैसा लगाए है, दूसरे प्रोड्यूसर मैं भी लगाए हूँ। मैं तो चाहूँ ना भगवान ओला अपना मेहनत के पैसा दे। कोनो प्रोड्यूसर कितना कतका भी कोई दुश्मन हो ना, कभी नहीं चाही कि ओकर फिल्म नहीं चले पाए। काबर फिल्म इंडस्ट्री बनते बेचारे प्रोड्यूसर कैसा पैसा लावत है, कैसा करत है, कतका मेहनत करत है, ओला भी दो पैसा मिले चाहिए। ये मैं ईश्वर से भी प्रार्थना करूं और ओकर भी भला होई। जी बिल्कुल दादा, आप मन सही बोलत हा। और ये छत्तीसगढ़ के दर्शक मन सबसे ज्यादा किस तरीका से फिल्म देखना पसंद करथे, आपके अनुभव का बोलथे? एक तो जो है पारिवारिक, एक है लव स्टोरी और ये दूसरा है और अलग तरीका से नया नया आथे, केमिस्ट्री देखे ल मिलथे। सबसे ज्यादा किस तरीका से फिल्म देखना पसंद करथे? मोर अंदाज से जो मोर जीवन के अनुभव है, लोगन मन ना एक पारिवारिक फिल्म देखना चाहते। काबर परिवार में जो गांव, अपन घर में जो रहते ना, वो देखना ज्यादा पसंद करते। लोग मन ला नया कंसेप्ट चाहिए, मगर परिवार के कंसेप्ट अतके हवे ना, सदियों तक, सालों तक, हजारों साल तक ये कभी नहीं जाए। आप ला बताऊं, भगवान रामचंद्र जी, कृष्ण भगवान, ये भी परिवार होते, तो कभी ओकर विलुप्त नहीं हुई। परिवार में, मैं तो परिवार में ध्यान दूं, काबर मोला दूसरा कोई सब्जेक्ट आते नहीं, मैं पारिवारिक हूँ। परिवार के ही, परिवार के अतके कहानी बन सकते जो हजारों साल भी खत्म नहीं हुई। और परिवार के सब निकलते ना, ये ग्रंथों से कहानी निकलते। कोई भी फिल्म रही ना, तो बरोबर रामायण के टच हुई, बरोबर महाभारत के टच हुई। पुराण के ऐसे कई टच होही, कहीं ना कहीं टच होथे। और मैं पारिवारिक बनाहूँ, ऐसा सब चल सकथे। कोनो टोनी के ऊपर बनाथे, ये भी अच्छी बात है। कोनो भूत के बनाथे, कोई सस्पेंस बनाथे, कोई एक्शन बनाथे। हाँ, एक्शन बनाने में दिक्कत हवे। एक्शन फिल्म हम बनाने बैठो ना, तो करोड़ों रुपए लागत आ जाथे, और करोड़ों रुपए लागत करके एक्शन फिल्म बना के लाऊं, तो पैसा नहीं निकली एक्शन फिल्म। काबर साउथ के अतके जबरदस्त एक्शन फिल्म आथे ना, ओकर अगर अपन टक्कर और मुकाबला करूँ ना, तो नहीं बन पाही। हाँ, हाँ। काबर करोड़ों रुपए खर्चा करके वो साउथ वाले लाथे और वो अपन पैसा निकालथे। यहाँ पे एक्शन ज्यादा चले भी नहीं और एक्शन मैं नहीं बनवाता हूँ ज्यादा। थोड़ा बहुत एक्शन तो हर फिल्म में तो गुंडा दिखाए बर पड़थे, तो थोड़ा बहुत एक्शन दिखाए के मजबूरी हो जाथे। हाँ, हाँ। पारिवारिक आपके फिल्म में सबसे ज्यादा रहिथे। बाकी मैं बताऊं, कोनो छोटा कलाकार बड़ा कलाकार नहीं होथे। कलाकार में तो सरस्वती माँ समाए रहथे। वो कलाकार जेमे सरस्वती माँ है, चाहे नया हो चाहे पुराना हो। ऐसा नहीं कि पुराने सुपरस्टार है, ओला लेके मैं सुपर डुपर फिल्म बनाऊं, ये सोच भी गलत है। नया कलाकार में भी जेमे कला हवे, जेमे सरस्वती माँ की देन हवे, वो बरोबर कलाकार सुपरस्टार बनही। अभी तो दादा कवर्धा के आप मन एक झन बेटी ला, नया कलाकार ला मौका दे आप मैं ये फिल्म में तीन नए गायिका, कोनो रिस्क नहीं ली, मैं तीन नए गायिका ला मैं एले लॉन्च करे हूँ मयारू भौजी 2 मा। 2 में, हाँ। एक छोटी सी बच्ची है जो मोर पास 3-4 साल से, 5 साल से स्टूडियो में गीत गाए, ओला मैं वचन दे हूँ कि तोला मैं एक गीत गवाऊँ। हाँ, हाँ। कवर्धा में मोर पायल राजपूत है, लोक गायिका, ओला मैं गवाया हूँ। और ज्योति कंवर ला गाया हूँ, ज्योति कंवर से लिखवाया हूँ। हाँ, हाँ। और नए नए कलाकार से भी गीत लिखा के मैं ये फिल्म में लाए हूँ। ये मोर सौभाग्य हवे। और मैं मयारू भौजी में भी नया नवा गायिका और गायक लाहूँ, आप मन ला दिखा दूँ कि ये देखो नया नया कलाकार। काबर मोला लगथे कि हे गायिका, हे गायक में सरस्वती माँ के रूप है, मैं एला गवाऊँ। हाँ, हाँ। कतका जन मोर पर फिल्म रिलीज होने के पहले मोर पर दबाव थे, काबर दादा आप नया नया प्रयोग करत हस, नया नया कलाकार ले देत हस, फ्लॉप हो जाही। तो आप देख लो, मैं मोर ये फिल्म में सब नए गायक और गायिका हवे। हाँ, बिल्कुल। हाँ, तो पुराना ले बर पड़थे, काबर फिल्म के सिचुएशन और फिल्म के सॉन्ग को सुनील ला भी जरूरी लेना रहथे, अनुराग शर्मा भी लेथे, कंचन ला भी लेने जरूरत है। ऐसा नहीं कि सब गीत ओकर संग गवाऊं और नया कलाकार आज उभरी तो हमर छत्तीसगढ़ उभर जाही। जी बिल्कुल दादा, हमन एक कहावत सुने हन, मिट्टी ला सोना बना देथे, और बिल्कुल दादा आप मन वैसे हव, आपके द्वारा से जो मिट्टी सोना बन जाथे दादा। हाँ, ये मोर हाथ से बनथे, मगर एकर पीछे भगवान के शक्ति होथे, मैं माध्यम रहता हूँ। आज मोर नाती निखिल सुंदरानी लाए हूँ, मैं ओमे कुछ न कुछ टैलेंट और कुछ न कुछ ऐसे सरस्वती माँ के रूप आशीर्वाद दे के तभी तो मैं निखिल ला लाऊं, नहीं तो निखिल कलाकार नहीं कर पाही, तो मोर तो 1 करोड़ भी नुकसान हो जाही और मोर बदनामी भी हो जाही। तो मैं ओमे देखूं, कुछ कुछ देखे रहूं। आज 6 साल से मोर संग पूरा धार्मिक स्थल से लेके सांस्कृतिक कार्यक्रम मोर साथ संग संग चल के ना, वो ओकर हिम्मत, ओकर लगन, ओकर मेहनत, ओला स्टार बनाही निखिल सुंदरानी ला। मयारू भौजी 2 मा मोर कोई हाथ नहीं, निखिल सुंदरानी ला बनाने वाले भी सरस्वती माँ, माँ भगवती के कृपा से आज वो स्टार बने, मैं कुछ भी नहीं करे हूँ। जी, बहुत बहुत धन्यवाद दादा, आप मन अपन कीमती समय देव। Thank you so much. नहीं, आप मन के आशीर्वाद। मैं जनता से माफी चाहूँ, काबर उमर हो गए, बात करने में भी तोतलापन आथे, तो मोर मजाक उड़ाए भले मोर लइका मन है, कोनो कुछ भी बोले, मोला कोई फर्क नहीं पड़थे। मोला कोनो गाली भी देथे ना, तो मोला लगथे ये गाली नहीं, मोर बर आशीर्वाद देवत है। Thank you.